अफ्रिकायागु छपु निक्वः बाखं। बाखंया नां दु जुजु व ज्यूज्यूसिमा। बाखं संकलक करुणाकर वैद्य। बाखं थुकथं न्ह्याइ। अफ्रिका देशय् ह्याम धइगु छगू शहरय् प्रसिद्धम्ह जुजु छम्ह दु। व जुजुया नां उदो उवक उदम खः। ह्याम शहरं खुसिपाखे वनी आपालं तापाः। उकिं व जुजु थः रानी नाप छेँय् लिक्क तुं च्वंगु छगू बुंगाःचाय् वनाः नित्य स्नान याः वनीगु जुयाच्वन। राजा उदोया छम्ह म्ह्याय् नं दु। व म्ह्याय् व जुजुया साप तिस्याः। हाकनं वयात नके त्वंकेगुलिं नाप जुजु थःम्हं हे बिचाः यानातल। क्रमशः समय बिते जुसेंलि व जुजुया म्ह्याय् अत्यन्त बांलाःम्ह छम्ह युवती जुल। थुगु हे समय् व जुजुया छुं कारणं दँबदँ थःगु छेँ त्वःताः परदेश लगे जुइमाल। उकिं यानाः निदँति व जुजुं न्हापा थें व बुंगाःचाय् वनाः थःगु नित्य स्नान याः वने मफुत। लिपा थः छेँय् लिहां वसेंलि सदां थें नित्य स्नान यायेत व बुंगाःचाय् वंबलय् अन हे तुं च्वंगु आइडियम ज्यूज्यू धाःगु सिमा तःमा जुयाः उकिया कचामचा छचाःखेरं जाया वयाच्वंगुलिं व जुजुया अन बुंगाःचाय् स्नान यायेत वने हे मज्यू धुंकल। व बुंगाःचाय् वनेत लँ छिंकेत मतिइ तयाः जुजुं थःम्हं 50म्ह मनू लगे यानाः व आइडियम ज्यूज्यू सिमा पालेत आज्ञा बिल। जुजुयागु आज्ञा जुसेंलि व मनूतय्‌सं व आइडियम ज्यूज्यू सिमा पालेगु ज्या आरम्भ यात। तर आश्चर्य थ्व जुल कि गन गन पां सिमायात घाः याइ, अन अन व घाः जूगु तुरन्त हे बन्द जुयावनीगु। न्हिच्छि व ज्यामितय्‌सं व सिमा पालेत थःगु बल दक्व फुकल, तर छुं लगे मजुल। उखुन्हु बहनी इमिसं जुजुयात व सिमा पालेत स्वःबलय् जूगु अपूर्व घटना न्यंकल। थ्व खँ न्यनाः जुजुया तमं म्ह छम्हं क्वाःलखं लुना थें जुल। कन्हय् जुइवं जुजु हे थःगु पा ज्वनाः सरासर व सिमा थःम्हं पाल धकाः वन। जुजुं थःम्हं हे सिमा पाल धकाः वःगु खनाः व ज्यूज्यू सिमां सिंयागु पू छकू जुजुया मिखाय् दुने छ्वयाबिल। थःगु मिखाय् कं दुहां वनेवं जुजुयात उकिं यानाः थपाय्‌च्वः बिहोल यात कि वं थःगु पा अन हे जुक्क वांछ्वयाः सरासर छेँय् वन। मिखायागु कष्ट झन झन बढे जूगुलिं स्वन्हु स्वचा तक ला जुजुं नयेत्वने नापं याये मफुत। जुजुं थःगु राज्यय् च्वंपिं नामी नामीपिं झारफुकेत सःतके छ्वयाः क्यना स्वत। इमिसं छप्वाः म्हुतुं धयाथें धाल कि जुजुं व सिमा क्वःतलाः अन बुंगाःचाय् स्नान यायेत स्वःगुलिं व ज्यूज्यू सिमा तसकं तं वयाच्वंगु दु। उकिं व ज्यूज्यू सिमायात शान्ति यायेत 7 द्वका भुजिं, छम्ह तुयुम्ह खा, तुयुम्ह दुगु छम्ह व तुयुगु कापः छकू तयाः वया सिमाय् पुइँ हाय्‌केगु यात धाःसा ठिक्क जुइ धकाः कना थकल। थ्व झारफुकेतय्‌सं धाःथें जुजु यानाबिसेंलि इमिसं जुजुयागु मिखाय् वासः तया स्वत, तर अफसोस, व वासलं छुं सी मरु, झन जक स्याःगु बढे जुयावल। इमिगुपाखें नं ज्या तिप्यंगु मखनाः जुजुं हाकनं मेपिं हे वैद्यत छथ्वः सःतल। इपिं वयाः धाल, महाराज, थुकी जिमिसं नं छुं ज्या याये फइ थें मच्वं। अय्‌नं जिमिसं छम्ह प्रेत लोकय् च्वंम्ह मनू छम्ह म्हस्यू। वयात सःतके छ्वत धाःसा व मनुखं अवश्य नं शान्ति यानाबी फइ। इमिगु खँ न्यनाः जुजुं अथे जूसा कन्हय् हे सःता छ्व धकाः उजं दय्‌कल। व प्रेत लोकयाम्ह मनू नं कन्हय् खुन्हु हे अन थ्यंकः वल। व प्रेत लोकयाम्ह मनुखं, जिं यदि आमा कष्ट मदय्‌का बिल धाःसा जितः छु बी धकाः जुजुयाके न्यन। जुजु उदोनं जिं बाघौ देय् व उकी च्वंपिं प्रजापिं नापं बी। हाकनं 50म्ह सा व गाक्क दां नं धकाः धाल। अय्‌नं व प्रेत लोकयाम्ह मनूया चित्त बुझे मजुल। लिपा जुजुया पीडा झन झन बढे जुया वसेंलि जुजुं, अथे जूसा छन्त छु माल धा, जिं व हे बी धकाः धाल। व प्रेत लोकयाम्ह मनुखं, जितः ज्याला बीगु जूसा छिम्ह म्ह्याय् छम्ह हे जक माः धकाः धाल। थ्व खँ न्यनाः जुजुया मनय् चुपिं सू थें जुल। कारण वया यः म्ह्याय् अत्यन्त हे माया यानातयातःम्ह। जुजुं बरु थःगु प्राण हे त्याग यायेत लिफः मस्वः, तर थः म्ह्याय् बियाछ्वयेगुलिं मन्जुर मयाः। उकिं जुजुं व मनूयात अथे जूसा म्वाः ला हुँ धकाः लित छ्वल। उखुन्हु चान्हय् जुजुयात मिखाय् व पुथं कःगुलिं अत्यन्त असह्य कष्ट सासना जुल। वया मन्त्रीवर्गपिन्सं वयाः जुजुयात थ्व खँ न्ह्यथन, प्रेत लोकयाम्ह मनूयात हाकनं सःतके छ्वयाः थः म्ह्याय् वयात बीगु उत्तम जुइ। म्ह्याय्‌मचा धइम्ह थःगु जीउ दतले दयाच्वने फु। थःगु जीउ हे मदइबलय् संसार हे मदयावनी। व प्रेत लोकयाम्ह मनू सःतके छ्वयेवं याकनं हे वल। जुजुं अत्यन्त दुःख तायाः थःम्ह यःम्ह म्ह्याय् व हे प्रेत लोकयाम्ह मनूयात बिल। व प्रेत लोकयाम्ह मनू नं सरासर छगू कं झालय् वनाः सिमाहः भतिचा मुंका हल। वं सिमाहः लखय् फ्वयाः नचुक छ्यानाः जुजुया मिखाय् उकिया रस फुतिनंका बिल। कन्हय् सुथय् छं स्नान कर्म यायेबलय् मिखाय् छुकिं कष्ट बियाच्वंगु खः, व खनी धकाः धयाः व प्रेत लोकयाम्ह मनू जुजुया म्ह्याय् नाप ब्वना वन। जुजुं उखुन्हु छ नं ल्याहां वने म्वाः ला धकाः गुलि आग्रह यात नं व प्रेत लोकयाम्ह मनू मानय् मजुयाः जुजुया म्ह्याय् ज्वनाः वन। जुजुया कन्हय् गुबलय् सुथय् जुइ धकाः पियाच्वन। अले प्रेत लोकयाम्ह मनू नं धाःथें याना स्वये धकाः उत्सुक जुयाच्वन। कन्हय् खुन्हु सुथय् 9:30 जक जुइवं जुजु दनाः वनाः झटपट स्नान याः वन। उबलय् वं थःगु मिखायात कष्ट बियाच्वंगु सिंगः पू छकू तुरुन्त मिखां कुतुं वःगु खन। व मिखाया पू खनेखतं जुजुया तुरुन्त हे स्याःगु फुक्कं मदया वन। जुजुया न्हापा थें तुं बांलाक होश दया वसेंलि वया मनय् थःगु मिखा छगःया लागि वं थः यःम्ह म्ह्याय् हे प्रेत लोकया मनूयात दान बिया छ्वयागुलिं दुःख तायाः थःगु राज्यय् 3 दँ तक शोक च्वनेगु आदेश बिल। थुकी जुजुया म्ह्याय् ब्वना यंके धुंसेंलि प्रेत लोकया मनुखं वयात न्हापां 2 दँ तक ल्ह्वंक नका तयेत छखा अलग छेँ तयातल। अले साःसाःगु भिं भिं नका तयेगु यात। तर व हे छेँय् तयातःगु छगः मनूया कुँय् जक दनिगु कुँय् छ्यं नं नवानाः व जुजुया म्ह्याय्‌यात, छं आम साःसाः भिं भिं नये मते। थ्व छन्त हृष्टपुष्ट यायेत नकातःगु मखु, बरु छन्त ल्ह्वंक नकाः लिपा स्यायेत नकाच्वंगु जक खः धकाः खँ कन। थुजोगु खँ न्यनाः व राजकुमारीं थःत नकेत हइगु सकतां मसीक वया कुँय् छ्यंयात बीगु यात। थःम्हं धाःसा खालि सख्वाः जक नया जुल, अले व झन गंसि जुजुं वन। 3 दँ बिते जुइत्यंबलय् व प्रेत लोकयाम्ह मनुखं थःम्ह मेपिं प्रेत लोकया पासापिं हयाः जुजुया म्ह्याय् क्यने हल। व राजकुमारीयात कन्हय् खुन्हुया स्यानाः भ्वय् न्यायेकेगु इमिसं ग्वसाः यात। कन्हय् खुन्हु सुथय् न्हापां व राजकुमारी दना वयेवं व प्रेत मनुखं सदां थें वयात नयेगु जुलं न्ह्यःने तयाबिल। अय्‌नं कुँय् छ्यं नं सदाखुन्हु व प्रेत लोकयाम्ह मनूया पासापिं नाप जूगु खँ फुक्क ताःगुलिं व राजकुमारीया ज्यान बचय् यायेत वयात छुतुक्क सःताः म्हिगः जूगु खँ फुक्कं कन। व प्रेत लोकया मनू वया पासापिं ब्वनाः जंगलय् भ्वय् ज्वरय् यायेत वनाच्वंतले छ छिम्ह बौया छेँय् बिस्युं हुँ। व कुँय् छ्यं नं छगू वासः नं राजकुमारीयात बियाः धाल, थ्व वासलं छन्त ब्वाँय् वनेगु बल बी। हाकनं छ वं वं छथाय् निका लँ वइ। अन निका लँय् छं थ्व वासः भतिचा लँय् फुत नंकि। तुरुन्त हे व निका लँ छखा लँ हे जुयावनी। छ थ्व छेँया ल्यूनेया लुखां पिहां हुँ। जंगलं जंगलं वनाः आखिरय् थ्व प्रेत लोकतय्‌गु देशं पिने लाः वनी। अनंनिसें मू लँ खनी। छं सुं मनूत नापलाःसां सुम्क सरासर लँ स्वयाः हुँ। सुनानं छंगु नां कयाः सःतूसा छं लिफः स्वये मते। अबुयागु छेँय् मथ्यंतले गनं नं लिफः स्वये मते। व कुँय् छ्यंयागु खँ न्यनाः वयात धन्यवाद बियाः व जुजुया म्ह्याय् अनं सरासर स्वंगू तक थुना थुना चुइ थें च्वंक ब्वाँय् ब्वाँय् वने धुसेंलि बल्ल बल्ल निका लँ दुगु थासय् थ्यन। अन थ्यनेवं व जुजुया म्ह्याय्‌नं कुँय् छ्यं बियाहःगु वासः फुति नंकाः बीवं व निका लँ छखा लँ जुल। वयात तःम्ह मनूतय्‌सं नां कयाः सःतूगु नं ताये दु, अय्‌नं वं लिफः नं मस्वः, लिसः नं मब्यू। थुखे व प्रेत लोकयाम्ह मनू जंगलय् भ्वय् ज्वरय् यानाः ठिक्क यानाः छेँय् दुहां वयाः स्वःबलय् जुजुया म्ह्याय् मदुगु खनाः वं कुँय् छ्यंयाके न्यन। कुँय् छ्यं नं व छेँयागु ल्यूने च्वंगु लुखां पिहां वन, गन वंगु जिं धाये मफु धकाः धाल। अय्‌नं व प्रेत लोकयाम्ह मनुखं अवश्य नं थ्व मिसा थःम्ह बौया छेँपाखे स्वयाः वन जुइमाः धकाः मतिइ तयाः तुरुन्त हे व राजकुमारीयागु नां कयाः सःत सःतुं माः वन। ब्वाँय् वनाः प्रेत लोकया मनुखं सःत सःतुं माः वःगु सः ताःगुलिं व राजकुमारी झन याकनं याकनं ब्वाँय् ब्वाँय् वनाः बौम्हय्‌सिगु छेँय् थ्यंकः वन। अन छेँय् थ्यनेवं बौम्हय्‌सित तुरुन्त हे सा छम्ह, फा छम्ह, फै छम्ह, दुगु छम्ह, खिचा छम्ह, खा छम्ह व न्हय्‌गः खेँय् सकतां यानाः न्हय्‌गू भाग तयाः छथाय् बौ तयाब्यु धकाः धाल। व प्रेत लोकयाम्ह मनुखं थ्व बौ तयातःगु खनेवं अन हे दिनाः व नयाच्वनी, शहरय् दुहां वइ मखु धकाः धाल। जुजुं थः म्ह्याय्‌नं धाःथें तुरुन्त हे याके छ्वयाबिल। व प्रेत लोकयाम्ह मनू ब्वाँय् ब्वाँय् वःबलय् लँय् बौ तयातःगु खन। अले अन हे दिनाः वं बौ तयातःगु नल। थःगु पित्याःगु लँनिवं बाकि दुगु भाग फुक्कं मुंकाः सरासर व थःगु प्रेत लोकय् तुं लिहां वन। लिपा जुजुया म्ह्याय्‌यात हाकनं दुःख ब्यू मवल। लिपा जुजुं आपत टरे जुइ धुंसेंलि नाय्‌खिं च्वय्‌काः घोषणा यात कि आवंलि सुं मनू सी धुंकाः प्रेत लोक वने धुनेवं इपिं गबलें हे मर्त्य लोकय् वयाः बिरामीपिं मनूतय्‌त वासः यायेत वये दइ मखु। बाखं थुलि हे क्वचाल।